भाई होय कौन है रे? हां कहां लाइल बड़े रे? होय की है रे? बाप रे बाप। हां तोर कहां लाइल बड़े? दिसपुर लाइल बनी। दिसपुर लाइल सुना ना दिस कॉलेज बड़े? हम 2020 को लेने अब तू कहला ना प्यार को प्लीज माया बरिया माई लागतिया पाऊ के जमा माई लागतिया कितना जमान बिया आए बुधवार हतना बिया आए और कतरे बुधवार बिया तोर बाबू ज्यादा खेल जे बने का राती खेल कितना डोज देता रे माई एक लेके तो भाग जाई क्या है बड़ा जमा की बात कर के कबे की आइला हमरा आधा घंटा ले बेसी हो गई कबे ले तक तानी अभी ले आइला ना दिमाग खराब होला इनकर पे इतना ना देखो ना गुटकी आवता आइला है ना देख लियन भैया ना तो जोनो मिला तानी ना रोज रोज उहो ना मिल पाई सबके नाम लेते भाई गरियात के हमने के ना का करी प्यार कैले बानी आइन का पड़ेला ना चाहते हुए भी कहे ना कि बार बार के मौत मिला हो बाद में मिला जाए इनका रोज रोज बुझाला कि मिल ही के खाली तो भई रहेला जबे ना तबे कहेला यही जगहिया पे हमके तो बहुत डर लागेला कोनो देख लिया सन तो उ कहल गोल बा कि एक बार दो बार आदमी चोर ना पकड़ला लेकिन बार बार करे ना तो पकड़ाई जाला का कर इंतजार करत तनी आवत तो का कर समझ में नहीं आवत कोनी है कि मोबाइल का मुंह बना के आइल बड़ा उर्वरियन मोबाइल ना रखले तोरा तो का करे हैं इशारा करते तब घर ले बहरी निकला तारी हैं तो निकल कबे ले हमरा के बैठल बई तेरा अपने मन नहीं बुझा तो का हमरा बुझाओ का बुझा हैं इंतजार इतना करावे आ ये तो इंतजार नंबर देवे खातिर इंतजार करे तो रहू कितना दिन हैं इना बुझाता है कि ताकत इन तरह के प्यार में तनी सबर कर जाला सबर के फल मीठा होला सबर का फल मीठा हो जाए कितना मत कर दे कि शुगर हो जाओ मीठे हो के चक्कर में तब और सब बताओ आई अच्छा ही बताओ रोज रोज जी मिलत है यही जगह पे आ कोनो पकड़ लियो सन तब आ चाहे भैया से हमर कह दे सन त हम कहीं मुंह देखाई ले भैया के गुड़िया में गोली मार दे का करिए हैं जितना इतना पावर अभी ढीला ताड़ा वो घरी बोलिए निकली अरे वो घरी का है सबके पीठ पीछे होता है सही तेज बोलेला सुनो ना उस मतलब नहीं बियाह कलिए भाग के तो चलो ना अभी भागे पे तैयार बानी काहे से कि तारा बिना हम छोटू आरती वाला हाल होई नु जो तारा भैया के पहले ही मारब माराई ना तारा भाई ले ठीक बा अरे अब तू लोग अलग कदन कहां कहां ढूंढे ये इन बात बानू मैं देखो जातियो तो अलग अलग बा तो का कर दिया बताओ लेकिन प्यार कह के होला कि होई जात में होई तो होई अरे ना यार देखो अब एगो हम काम करब ठीक बा तू हमारा लड़का के माई बन जा सबसे बढ़िया तबे मान ला माई बन जीबू तबे न हम घर आ जाए कौन उपाय हो अरे तार घर वाला कहे कि जो भाग जियो तो जेबे भागे खातिर त हमारे बियाह कली है का दिक्कत बा सही में हां इहे कर ऐसे ना हो जाए कि डायरेक्ट तू हमरा घरे रिश्ता के लेके आ जा बिना स्वागत मनैले लइका होई हैं डायरेक्ट घर ही लिया के चल जाई ई जानी जस बाबू की लड़की लेके शादी से पहले वही कुल काम करबा शादी से पहले कइले तबे न सामान चेक होई आई का बोलेला तू एकदम का बोलेला खिस बरले तोरा खाली पर काहे ना खिस बरी तू ऐसन बतिए कहेला बहु घरी खिसियात रहू पहले तो दवाई ना खात रही हैं लेकिन अब खाते हैं वो घर खिसिया लग नहीं बाबू इतना जल्दी तुम थक जाते हो हैं हौसत का है बड़ी कहाँ है हौसत है इसके तो का बोलते हैं फालतू में फालतू बोलते नहीं हम ना सर में ना लगेला कि हम का बोलत तानी पहले हम थकत रही लेकिन आज थका दे ठीक बा बड़ा दवाई खा के आइल बानी आ दूधो पियले बानी बड़ा गरम भैंस के औटल ठीक बा हमरा दूध से अपने एलर्जी है महकेला महकेला हौ ना महकेला हमार का है मलाई चुसेलु त हैं का कहेला हो माने का? तू सुन ली त का मलैयो देखल बर्फ नियन महकेला बर्फ ना ओखरे तो खातिर बाबू अच्छा, शॉपिंग करा दो बाबू घुमा दो बाबू तो सब कइले तू हमरा खातिर का कइलू का ना कोई तारा खातिर का कइलू हमरा खातिर माने हम का कर सकी ना माने कमाता नहीं हम रुपया आ कहनी कि दे दे हमरा दोस्तों के माने चुमा तो काहे हम तो ना बेर कमाता दोस्तों से मरबू तो मार दे कि कानवा काहे सुन ना मारी मुन्नेटा जाप दे हम तार दोस्त के नाम लेतो तो मान ले कि हमर दोस्त खाली बेचारा कहत रहनु कि हमार कहिए ले खाता नहीं के खुलल ए खाली खुलवा देबे खाता नु तो तोरा का बैंक में बहुत पैसा भर दे ठीक बा
कुछ सोच के बोला का बोला तनी हम जाना तनी कहाँ ले बोलता रहा तू इतना पागल नहीं का हो गया दोस्तों को दे दे बेटा तू बेशरम आदमी का भाई एगो आदमी से हाथ पकड़ ले बेला सम दूसरा इतना जलन है तू सुन को तब ही कुल करे यार हमारे ले कर दोस्तवे ले शादी कोली है का दिक्कत बकरा घरवा जानी नु ऐसा प्यार से हम गोली सुन ना ना, अरे काहे खिसिया काहे ऐसे बोलेला एगो तो लकड़ी नेन बारी धरत है तो मन करता लागत है टूट गई लकड़ी के तू याद हम लोग करी सही बनी काहे कहला हम फिर तो यही से कहत नहीं कि मोटवा देता नहीं जरूरत नहीं के मन मोटा लेखा मुझसे या 9 महीना के बाद ओकरा बाद 11वां महीना में मोटाइए जेबू रोज डोज नु देब लव के डोज गाना नहीं कुछ सुन ले ना साबुन से धो देम लाए ऐसे ना तो डब से हम अपना एथिया धो देब तो क्या करबू शैम्पू से हैं जिंदगी भर पागल रह जेबू दिमाग नहीं के तारा तारा से हम पागल आ गइल बनी सही में कहां से हमारी किस्मत के हाथ के लकीर में तू ही लिखात रहा देख हमारा बाबू के फोन आवता ठीक बा तो जाता नहीं ना तो भैंस चरावे खातिर निकल रही ठीक बा तो कहता रे बाबू के हइसन कपड़ा उपड़ा पहन के कहाँ जाता रे कहने के बैठा भैंसे चरत रहे सन उ का जानता रहे कि माल ले मिली आइल बनी हमारी माल फल ना करी हमारा ई सब पसंद ना हो माल बिहार में कहला सन लइका अपना जान के जेकरा कहत होई जेकरा के ना हमारी माल फल ना दिल्ली में गर्लफ्रेंड कहला सन यूपी में करे जा आ बिहार में माल कहला सन तो हमर माल ना कहत है होई ओकरा के कहियो ओकरा के कहियो तारा माई के कही माई पे कब जेबे का माई पे जला हो तोरा माई के अमरूद सॉरी खिस बार वाली थी तो फुटबॉल में कर देखे तो मन कर लगे हम कूदी पानी में हमर माई के ना पीछे तोर बाबू कहता ना दूध पिएला दिन भर दूध पियता ना काहे खिसियालिस तोर बाबू तो मोटा गेल बनल कि ते ना मोटाइलिस जाय तो हमर से ते दूध ना पियता इस माई के अपना ना हमार नेपुल के दूध पियत रही साबूदाना पियत रही मार पियत रही देख एकरा मतलब बाबूए के माई पियावत रहे तोरा के साइड में कह देत ना तब लेकिन हम तो तोरा के नु विटामिन बा हम विटामिन दे के चाट जाला हमारे के बुझाला कि माथा में दर्द चाटही खातिर आइल बनी जी भी लमहर लेला बनी चाटही खातिर चाट तो सिथुआ हो गेल बाबू ठीक बा हम जाते नहीं काहे थी जोइबे तोरा के हम जाय दे ते हमर जान है इस परान है कौन जान पर ना काहे थी खिसिया तनी एक के बाद कौन आया आई मैं होता हर काम पे काम करे हमरा के होता दिते तो क्या करी माने प्यार न करे होता री भूगल न कभी के न भतिया होता ने भेंट कर ले जा भूगल न देख ले कबे के भेंट करता तू हैं तो क्या करी सुन ना खाली प्यार कोई ले बोलियो अब बढ़िया न कर फिर कभी टाइम दे ना बहुत टाइम ना अब 9 महीना में टाइम कहां मिली इसे मिलल बा पर एकदम सिम एकदम अत कइले रहेला अरे बाइगारा की कौन गोली कहा लागो हो हती चुकी रहेला दिलवा बन रहेला हैं क्या जब हमारा वो बुझाला 45 मिनट चल रहा अब हमरा लागत 5 मिनट बचले बस समय 40 मिनट तो हमारा बतियावते बाड़ी सुन ना तब सुन कहले 3 दिन काइल बतोर होई काहे खिसिया जालू जान काहे न खिसियाई काहे हमर लइका के माई बंजीबू तब न तार भईवा बियाह कराई अब लागत दूसरे लवर बनाए के पड़ी हैं सारा ने लवर बनेबू तो कर हथियार धो के काटी दे पहुंचुल ले ठीक बा लग उसार झकमन लेके घूमी है हती चुकी ये बोल का रे इतनी दिमागवा में लावे ला कहि है ना बोले ला ए दिमाग के बात नहीं लगले तोर भईवा मतिया जब हम देखो तो नहीं डर हमरा लगा के जिए ना देबो अब 3 मिनट बाद चल अब 3 मिनट बाद चल 3 मिनट में 2 मिनट तो हम प्यारे करनी 1 मिनट में हमारे कामे तमाम हो जाला देख अरे ए ए छोटी अरे ठीक है तो लभा रखा रे क्या कर रहा है ओ भैया क्या कर रहा है फसवा फसवा हैं क्या कर रहा है अरे ए सुन क्या कर रहा है बोलो ही ना ओ भैया कुछ ना करत रही बैठ तू हमारा आँख में धूल झोंक के क्या कर रहा है तोर सुन मन नहीं हैं सुना कहाँ के हरे बानर लेखा मुंह अब बानर लेका मुंह ले भैया छोड़ एगो लगले तार भगिना होई बानर निहन क्या बोलता रहे भैया हाँ? वो तो खोरा भैया छोड़ लटखोर है भैया गलती ना कर भैया गलती ना भैया गलती ना तब एकदम नाक कटवा के बहिन फेंक दिलस आ महतारी के न दोस्त बाटे कि देखत नहीं है कि कहाँ जाती है कहाँ नहीं जात हमार लड़की हाँ लोग क्या कही हनो गांव घर के मोहल्ला टोला मोहल्ला दोस्त मित्र देखियन तो ई आज हम एकदम डायरेक्ट हम पकड़ लेनी आजकल के एकदम कलयुग में
बहुत ही केहू के बुझाता इज्जत ना बाची। अच्छा ये बात मत माई के बताए। तू लोग के घर में बुझाता कि पते नहीं के कौन नहीं खसल लौकत ना लइकिए लौकत या ना लइकवे लौकता। तू घर में खरगोश रहल ओकरो के ना कहाँ रखले बैसन समझे में नहीं आत कि कहाँ रह ताड़ीसन भर दिन आ कहाँ घूम ताड़ीसन। बाप रे बाप रे के टेंशन से ना हमार सही में बुझाता ना कि जिए के हमारा अवरी साल भर ना तो हम 2 महीना में मर जाई। यानी कातना कुफुता कलह बाटे इतना टेंशन बाटे कि शरम लाज नहीं लगत कि भर दिन हम घरे रही नहीं कि भर दिन का कहाँ कहाँ घूमे लसन आ का करे लसन। बाप रे बाप एकदम टेंशन से माथा एकदम दर्द से फाटत ताटे। तार टेंशन से माथा फाटता आ होने माने घरे लड़की बहिन बिया तो तारा इ ना तक कहाँ जाती है का हो गइल अब का कहे कहूँ में शर्म लागता है। देखले का गुल बिया देखले है कहाँ गुलिया उ देख के हम एकदम फ्रंट पो करके पूछो करे से बोला कहाँ बिया घर नहीं के आइल घर नहीं आइल ना का भइल का देखले है एगो लड़का संगे बहुत कोठिया में गुलछारा उड़ावत रहल हिय तब तक हम ओने से आवत रही खेत घूम के लुसु फुसु बतियावत रही सन हम देख लेनी मरबो कनी हम करा के वही से कनी लुकाई लिखे ना का जाने घर त अभी नहीं के ना लौकल की है आवतिया ना तो ओकर से बतिया लेकिन का चाहती है ना तक जियते काट के फेंक दे तो तू मत हमरा के कहिए दोस्त मत दिए ते का रहा थड़े भर दिन तोरो तो देख पता लो। नहीं कि घरे रह अब हमारा पर हम तो लड़का है रे ले जा घर के इज्जत भी इहो त नहीं खे तोहनी से होत ना तोरा बाप से ना तोरा से कि एगो लड़का देख के शादी बियाह कर दी ने अपना घर दुआ में चल जा तो उनके इज्जत के पाह लगावे के रखले बड़ा सन इज्जत लगावा तोरा फूफा मौसा से कुल केहू से बात नहीं करे केहू तो मारे बाहरे बाड़न हैं गर्जीवन बात का करला कि लड़का बात घर के करे हम भैंस गरु संभारी कि बर्तन चूल्हा संभारी कि खाना संभारी कि तो इनके बियाह शादी कराई हमार तो एकदम दिमाग काम नहीं करत पागल लोग के धंधा लागल बा ना तू बात कर फूफा एगो कहत रहलन हो कहाँ तो होने उनकर से बात कोई के तनी करता आवत ये तो ओकरा के समझाओ ठीक बा हैं का जाने कहा गुल जोनियो भेटाई त भेन दे अब भेटाई ना कहते ना कि बोलिया मत तो घरी तू ई मत हमारे के डांटे लगी है ना तो धई के नरेटिया काटब उनकर अभी जानत नहीं खीता हमारा के आओ ना होइसे होइसे सुने में आवे लागल हवे कहत आने कि भर दिन कहाँ रहतिया आ ये कौन बात बा तभी देखले बा तभी ऐसे कहता ना तो कोनो भाई अपना बहन के ऐसे ना कही हसन जरूर कोनो बात बाटे। अब हम का करी हम तो दिन रात घरे रहतनी बास कोठी में जातिया कि कहाँ जातिया अब हम देखे जातनी हम तो खुदे घरे बैठ के तिकवत रही ना कि अब आवेला सन अब आवेली सन कोनो के पते ना रहेला जातनी देखी काम बा का करी जातनी कुटी काटे के बा एगो भैंस हो जात गरू मछली लात ऐसन खाए खातिर काट ली कुटियो तब कबे ले काम कर ली हनी मैं काट गया मैं ऐसी कर ली हनी लेकिन अभी से लड़की ना आई और उहो का जाने कहाँ गई अभी ले ओनिए रह गल बुझाता कि हाँ बाप रे बाप हाथ ना घास काटत काटत एकदम बुझाता कि हम दोबारा आ जाए रूखर शरीर हो गई। नहीं हो गइल कमा ते कहाँ करे गुर के बात ले जे ना कर देतानी ते कहाँ गुर ले कही ना उ गुर रही ओकरा के ना काम रे काटी के ना करी चलो फिर कहाँ गुर ले कही ना काटी के गुर ना करी काटी के गुर ले लइका पागल भइल बा तोरा के देखल हो ना केहू संगे हाँ गलती हो गई मैं आज के बाद ना करम ऐसे मन ना देखला केहू संगे गलती हो गई काहे ऐसे के देखले है काहे मन ऐसे जिंदा भर में बाऊ हां जिंदा भर में बारे ना खड़ा है ना मैं के थने ही कर लागेलू कहे ना कोना भातार ले जाके मन भेंट कर तड़ू घर में एकदम पानी का के बेचले लोलाही एकदम गिरगिटिया हमर के डाक के रखले रे हां भाई आज को दर कर रे ना करम बढ़िया गोड़ा तूर के घर में बैठा दे बोले बैठा के खियाई चलो के हां राणो भतर कटल त समझे में नहीं खियावत ये पहिला भइनी हम कौन करम कर दनी आज के बाद ना करम ना जाइब कहीं कोई जमान तेरे घर में भाई में तेरा शर्म नहीं खिला तेरे खुद देखी ते का कही हमरा के काट दी कहियो सुधार जरा तो
गुरिये गुरिये काट के फेंक दी तो हमू ना बचावे जाइब। कैसे लेबेलिस रे? कैसे लेबेलिस रे? हाँ तोर ला शरम निकलत के घर में यही के मैं बियाह शादी हो गइल उन्हीं के रहन से गुरिये गुरिये काटी ना तहिया मत कहे कि काहे काटता रे माई बचा ले हमरा के तो घर के ना बचाइब धक और गुरिये गाड़ दे मर जेबू। हम ना जाने कि हमारे भाई देख ले ऐसे आगे सही में खलनायक, लेकिन हमू ना पागल आइए गइल बारे प्यार में और हमू ना ये लोग से डराई जाता नहीं। अभी उनका के फोन करके कहते कि कहाँ तक जाता नहीं ना, जो आज पहले बसवाड़ी में होने मिलत रही ना अब घर में भी मिलब, चाहे का टाइम चाहे कुछ हो कब, लेकिन घर में मिलब जाता नहीं। फोन लिया के पागल आ गइल बान उनका प्यार में का करी भीड़िया रही ना तुमका के गरियाई ना बोली ना, लेकिन उनका से दूर होखी ना तो हमारा ही ना जाला मन करला उनकरे के ताकत रही निहारत रही देखत रही। पता ना हमारा नसीब में कब लिखल बा कि 7 फेरा ले हम उनका साथे 7 जन्म तक जिंदगी बिताई। जाता नहीं करे कि फोन करे। हेलो हेलो बोला हो, देखो ना बोलत नहीं खान। हेलो हाँ हेलो। ना सुनाला? अरे तोरा प्यार में भुला गो रही लागत है कि आनंद में बानी। तू ना कुछ और करा तो कब ना तो कब की प्यारे में कर। अरे झाई मार देला से जैसे ही तोर फोन आइल है सुनना ना देह कापी जाता हमार। एगो तारा से काम बा। हाँ बोल। कहला है ना हाँ बोल। आवा ना घर ही आज घर में से सजा दिल बड़ी से बड़ा का है ना भैया दिन देखले रहे ना तो माई से कह देले बाटे ठीक बाटे। माई से कह दिला माइयो के दुगो लइके कह देबा भी खिसी में माई के बारे में तू कहाँ जाला ओ माई पे? हां माई पे तो का माई के नाम दे दिया का हो तू का अगर माई के बारे में बोलत रहेला? तो का करी पापा के भेज माई दही 5 गो लेके उखिया में रहरिया में जात रही ऐसे करा के मार दे के तो हमारा बाबूए से नहीं जात रहे तोरा हमारा बाबू से तोर माई नहीं जात रहे। चुप ना रह तार माई के देखे जात रही कि दूधा के दोल रही परसों आए रहे तोर माई मिले हमारे अब बाबू ले। माई बाबू के छोड़ा ना हाँ। रहनी आवा ना मिले का बोल आवा ना मिले माई नहीं के चल गोल बैसन होने कुछ काम से गीत उत गावे गोवम बियाह बा आवा ना मिले। माई गीत गल बिया तू ए ढोलक बजबैबू बजाही के मन करत त बजवाई ना तो हमहू बजाइबे करबे फेरा त आवा ना तब कैसे बजाई ना तबला में चमड़ा बा आ ना आगे का हम कहीं खींच तो बराता क्या खिस बात तारा बतावा ना त न छोना पड़नी हमरा लगे रखता नहीं आवो फुटबॉल खेले खातिर लात ई न एकदम बेशरम हम कुछ भी खुल के बोलत रहे अरे तू तो आई ना दिमाग हमारा गरम हो जाता हमारा भाई लात बा लेकिन फुटबॉल नहीं खे। तू कितना बोले लगा रे माला हो बताओ हम जल्ला नहीं कि तू बाड़ा सुनो ना का मैंने एकदम लगले टपक लो यानी घर में पिछुती रह का हाँ दादा हमारा हम मन करता है कि कूद जाए लेकिन पहले कंफर्म करते हैं कि तोर माई भी है कि ना। अच्छा बड़ा दिमाग लगाओ तो देखिए कौन तोर माई भाग मत दिया कोनो के साथ है। ठीक बा माई के बारे में मत जा खाली माईए पे जा लो तार माई खींच मत दे कोनी भागल ही का दिन काहे का माई से खिसिया के तक था तो चुपचाप बियाह कर ले हमारा ले तो चलो ना लेके भाग जाएंगे भाग भाग जाई हां लेकिन मुंह नहीं को देखता पाओ ना तो क्या करिए बा मुंह जब देखे के रहे इतना तो हम खाली यूज करम हमारा भाई बियाह करे के मन नहीं है। यानी प्यार के नाटक करे अरे वो बात नहीं प्यार का नाटक नहीं समझ बात के मान ली जाति अलग बा ठीक बा काहे वो के भी जाता लग नहीं खे अरे अब बियाह है ना सुन ना हम ये प्यार चली ससुरो चल जीबे तो नैहर आइबे ना कैसन प्यार के हमारा नैहर आइबे ना एकर मतलब पहले से काहे के गए छोड़ ले काहे ते नाटक पढ़त रहिस नाटक का पढ़ता हां देखो माई इतना है तू को लिया फिर भी हमारे यहाँ पागल बनी तारा प्यार में ना फिर भी तारा को बोलेलन तू समझत नहीं खा हमारा के कभी भी समझते नहीं ना समझती नू तो और लुकुड़ी आई रह तू ठीक बा समझ रहे भाई ना बानू और समझम नु अब कहली तब कहली फेंक देबू 9 महीना के दस बच्चा पैदा करके मन करता हां इधर लगले बुझाता कि भगवान निकले खातिर एकदम लाइन लगैले बड़ा लगले क्रिकेट टीम खड़ा कर ठीक बा एक हाली ट्रेन के डब्बा ना बना दे भाई बोले कब कि बियाह मत कर हमर मेहरानिया बड़बे कइल बिया बना दे 6 गो और रेल के डब्बा का दिक्कत बा
तू एकदम लतखोरता से बोलले बेकार है। लतखोर ना सुन प्यार कर लेबे जो टाइम लॉस होता ठीक बा हमरो जाए के बहु खाना लेबे होटल पे बाबू तो जा एबारे घरे केहू नहीं खे समझ बात के तारा कान काहे ना ऐसे फोन पे कुछ भी बोल देना लेकिन तू बिरिया वाला तो डर लगेला। डर लागेला काहे डर लागेला काज हैं लजाए बोले में कौन बात भाई बताओ कहेला कि दूसरा से शादी करे के कहेला तो यही पे खलबली मचल बा अरे तू ना बता मोहब्बत छोड़ा काहे छोड़ तू देख ली मैया जी तो ई तो माइयो के फटक दे बे बेडवा पे ठीक बा ठीक में अरे मोट किया छोड़ दो मेरे सुन कॉल बजे मैं यही ना होय के रे माई होय कौन रे हां कहां लाइल बड़े रे होय की है रे बाप रे बाप हां तोर कहां लाइल बड़े दिसपुर लाइल बनी दिसपुर रे सुना ना। दिस करे बड़े हम 2020 को लेने अब तू कहला ना प्यार को लो अपनी माया बरिया माई लागतिया माऊ के जमा माई लागतिया कितना जमान बिया आए बुधवार हतना बिया आए और ये कतरे बुधवार बिया तोर बाबू ज्यादा खेल जे बने का राती खेल कितना डोज देता रे माई एक लेके तो भाग जाई क्या है बड़ा अरे मैं जमा की बात कर के साफ मऊ रख ले बिया इसका करा देना छोड़ तो मोटा की बात है छोड़ करे तोरा लाश रो में फिर भाई हमने कुछ कोई ना रे कुछ ना कोई ना रे ये कर मोबाइल है रे वो करे है ना आप देते नहीं आप अरे मैं हां तोरा तो ना घर में छोड़ बाकी घरे बोला के ते ऐसे कर लगा करो प्यार करो बाबू तो क्या तो बिग की मर जीबो समझ में नहीं आवत है हां तो क्या तो ते को मारले मार के छठियार के दूधिया दा जीव करे जानू कि ना बहिना नाम तू घर में इहे कुल कर एकदम जियल मोहाल करे बड़ तू का हरे भाई का का भाई भइल ह का कहि का भइल ह कुछ ना जो हने घर जो ना बहर जो गलती कइले यस करे ना हैं का रे का भइले सुनो भैया का भइले मैं कुछ ना भइल रे से ना करूं माने छिपाओ तेरी माई कहा तेरी कुछ ना भइल ह का दिमाग खराब कर ले बड़े तो यही तेरी छिपाओ ते गरी नाक कटवा दी ना तब बुझी है हैं हम बुझत नहीं तू हमारे से बताओत नहीं की ढोठिया दे एकरा के ढोठिया दे एकरा के मन करत की एकरा मन करत ना कि एकरा धके चढ़ा के तू तो एकदम खाली हर में से बंदूक के गोली में रहेला से हमन के इज्जत मान सम्मान नहीं करे जो जो देखो जो करते तो हम ठीक है सुधर जो ना तो मारा बाद छिटा जीबू पतो ना लगे होने ले के होने गाड़ दे होने वे ले बाकी है बाबे कर काट के गाड़ दसन ना सुधर भी रे लगे आज की बंदे ना सुधर भी सुधार दे नहीं ना तो खून खौलता है सोच ले अरे बही जावा जा घर चुलू और पानी में डूब मर भाई है इतना जवान तोरा के समझावत रे पहिला बा जल ले खटकी ना तारा समझ में नहीं तू का करता रू आज के बंदे ना नाच को दे जमत करिए लेके उड़हर जी है पहिला राम जा लेके भाग जा